आ मुर्गा हमारे असली रही, जानू ताहार तसली रही। नमस्ते प्रणाम, हम आप सबके राइटर दुर्गेश विदर्दी। और आज बड़े भैया खेसारी लाल यादव जी एगो गाना वाले बड़न, मुर्गा है हमार असली, जौन खेसारी म्यूजिक वर्ल्ड से ही गाना रिलीज होल बा, नया साल के ह। यही धुन पर हम लिखले बानी। और एगो लड़का एगो लड़की के बीच वाला ई मैटर बावे। लड़की जबरदस्ती प्यार करे चाहती है आ लड़का कहता ना ना नइखे करे के, बस यही मैटर पर हम गाना लिखले बानी। तो आप सबके मुखड़ा सुनावे जा रहल बानी, सुनी कैसे बा। लड़की के बा पहले, आ कहतानी बात बाबू सुन काल खोल के, कर पर पूज तनी लभई बोल के। हो कहतानी बात बाबू सुन कान खोल के, कर पर पूज तनी लभई बोल के। कि ना कोनो लईकी के फेरा में पड़ेनी, आ सुनए मैडम अभी नौवे में पढ़ेनी, आ सुनए मैडम अभी नौवे में पढ़ेनी। तो ई रहल लड़का के जौन हम सुनवनी है कि ना कोनो लड़की के फेरा में पढ़ेनी, सुनए मैडम अभी नौवा में पढ़ेनी। तो ई लड़का के रहल। और हऊ रहल लड़की के जौन कहनी है, कहतनी बात बाबू सुन कान खोल के, कर पर पूछ तनी लव यू बोल के। ई लड़की के पार्ट रहल। मैंने बड़े भैया खेसारी लाल यादव जेन गले बड़न, जहाँ लड़की के पार्ट बा और जहाँ लड़का के पार्ट बा वही लेखन सेम हम लिखले बनी। तो ई रहल मुखड़ा आप सबके सुना देनी। अब आंतरा सुनावे जा रहल बनी। पहले लड़का के आंतरा में बावे, आ पड़ नाही तू पीछा, पूरा नाही होई इच्छा, समय ताहार जियान होई हो। ओकरा बाद लड़की के बा कि कल लभ किस्मत जाग जाई हो, हमर उमर ताहरा लाग जाई हो। हो पड़ नाही तू पीछा, पूरा नहीं होई इच्छा, समय ताहार जियान होई हो। आ कल लभ किस्मत जाग जाई हो, हमर उमर ताहरा लाग जाई हो। ओकरा फिर मने यही में बा लड़का लड़की के पार्ट बा जौन बता दिले बनी। आप सब पाना में लिख के भी बता देम कौन लड़का का कौन लड़की का। ओकरा बाद फिर लड़का के बा कि केतनो समझैबू बाकिर अपन कहल करेनी, आ केतनो समझैबू बाकी अपन कहल करेनी, आ सुनए मैडम अभी नौवे में पढ़ेनी, आ सुनए मैडम अभी नौवे में पढ़ेनी। तो आप सबके बतौनी मुखड़ा और एगो अंतरा। और लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा नंबर पर कॉल कर सकतन कि भैया ही हमारा गाना पसंद बा, हमारा गावे के बा। तो व्हाट्सएप के माध्यम से हम गाना फुल लिख के व्हाट्सएप पर भेज देम। आराम से आप कहीं भी गा सकतनी कोनो स्टूडियो में। और पर्सनली में जो गाना लिखावे चाहता वो आदमी भी हमसे संपर्क कर सकता। पर्सनली में गाना लिखावे खातिर पैसा लागेला। और जो नया म्यूजिक बनवावे चाहता तो नया म्यूजिक एक से एकाल ब्रांड हमारा यहाँ म्यूजिक बनेला, कम बजट में बढ़िया काम होला। और जी रिकॉर्डिंग करावे चाहता गाना तो हमारा स्टूडियो है बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादवपुर बाजार, गोपालगंज बिहार में हमारा स्टूडियो बा। तो मोबाइल नंबर आप सब नोट कर ली एक बार, 99 34 52 99 12। ये हमारा मोबाइल नंबर हवे। तो आप सबके हमारा नंबर पर फ़ोन कैला के जरूरत बा। तो इस चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। और राइटर दुर्गेश विदर्दी के चैनल पर फुल सपोर्ट करी, आप सब दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय मां सरस्वती जी।